জাদুলে চাকরা তাখুক মঙ্গলদেব বর্মা পুইলা ত্রিপুরা হাস্তেও ত্রিপুরা সারকনি তাংবিতি হুক বিতি রকনো তুই পুইলা লেবাং বুমানি তে মশক সুমানি রসাबमुं তাই মশাमुं কম থেংনাই সোনামনাই फोरोंनाय हास्तेनि हुकुमु मुकुमु आसु कतर मसामुं खलाय थांफानो काहामखि सिनि रिग्लायलिया सिनि टिप्रा सारक ताखु गग्रा मंगलदेब बर्मानो कक्ति सालनि सारिकनि दामबा दामफ्रो चुकुचिबा उमर मानै लांमा सासय थाखा नुखुंनि लुखुरक बाय हालक सासवै सिजाक नुजाक गोबां मा मोसागोरों रोजाबगोरों रबाय हालक सासवै खुवाई चाम्पाहावारनि मायं कथैनि ताखु मंगलदेब बर्मा चेराइनि सिमिनो बिनि लांमावो हुकुमु ताई मुकुमुनि मारि बजा हमनिनो बाहायके टिप्रा सारकनि हुकुमु मुकुमु न फुवारिमान आबनति जातियाव फैमानि ताखु मंगलदेब बर्मा बनि इमां आबनो तंमानि टिप्रा सारकनि तांबिति हुबिति रनति रसामुं ते मसामुं खायनानि बनि आना हारमुं फुवार जाखा हास्ते गोनाङैनो लेबां मसक सुमानि हाक्टर गोनाङैनो ताबो फुवार जागै मसा जागै रसाब जागै दङ फियाबा सिनिनाय साबो दं ताखु अख्रा मंगलदेब बर्मानो लुखुरक साइमानिया सानिनो जों काहामके आवाइमानिया सानिनो लुखुरक सिनिया सानिनो लांमा सासय थांमाबाय खाबाय लैजाक नुखुंनि लुखुरक ताई बिनि लाइबुमानो साइमानाय सिजाक नुजाक हुकुमो सामुं तांनाय रक तांसालो Sampawni no mongol son tebruma bo langma tolangha bo chini sampahoro prothomoto cultural bo sara samparo pidmasi piri sara tripura bo piriglankha abagai chini sanskrit samonay kendra sumgono khakaham khakhamana yaparu bo आं बबाय जे 1977 হতে কালচারে ববাই যুক্ত বজুনো বিভিন্ন জায়গা বিভিন্ন স্টেট লাখা যে মসক শ্রুমানে যে লেবং বুমানে আবার নিয়াগুলো গরিয়া বচিনি মাস্টার বচিনি হেড শুধু মাস্টার ইয়ে বো কাইসা লেখক শিল্পী যাত্রা পাগলা প্রথম যতন ছিল bini tagu ang bini ciptono sampone an bumungka Sochendra Debrma bo hai sing tabuk jora chini sara Tripura bo hai obiggo nuyako tabuk jora kheto gilamano bo phurungma bai sing bibinno jaga thangka bibinno jaga mosaikya chini yong de Mongolcharan Deb Bর্মা miao kone pastawo bo রোগাক্রান্ত বার্ধক্যজনক বয়ব থিকা ভিনি একটা অবদান দङ আগিও ব লোকশিল্পী লোক সংস্কৃতি যেভাবে ব অর সংসাই কালাংখা লোকরনন সাগাহিনী সংসাকা বয়ে একজন লেখক ব কবি ব জায়গার লামা ফুনুগৈ ভিনি প্রথমন যে মামলা মোসাসামান রখিনে আবর খাইয়া এরপরে অর ঘরিয়া লেবাং বুমানি মামিতা সমস্ত রং অর চর্চা খাইদেবই লোকরঞ্জন সাগা হিসাবে অর স্বীকৃতি মাংখা তারপরে ব জাগানি ব আতি খাই একটা লোক সঙ্গীত খাইদেবই বহি রাজ্য গুরক্ষা বহি রাজ্য রগ থাঙ্গে কোনে ভ্রমণ খাইকা जोंनो रगब सहर तालांगे अपने दिल्ली केरल सिक्किम विभिन्न जगह जोंनो तालांखा जों आपने तो एक ताबुक चली दंक बिने एक अवदान दंग इतिहास रचित तारपरे एकजन कम्युनिस्ट पार्टीनि एकजन प्रथम सारिनि जनशिक्षा आंदोलननि ती मोटामुटी भावे और लामा फुनुका समाजनि क्षेत्रे संस्कृतिनि क्षेत्रे समस्त अजागा फुनुका पार्टीनि मेम्बार दंग अंतत 2017 साल पर्यंत
মেম্বারশিপ রিনানি ব্যাপকভাবে বরিনান খাইগা তারপরে বার্ধক্যজনিত কারণে ব রিমালিয়া অবহাই বরফ তিনিস চিনি লগি ক্রিখা ব একজন বয়স্ক রঙ্গই ব থিনানি নাংখা বেশি বছর খাবো বিনি অমর ওংখা 95 বছর तांसालो सिरि सितिनि तिब्रा सारकनि रायदा तंमं तिमं तिनो बिनि मांनो सिमालंग tlangjakha पाइथाकनि खुलुमु बरं याक पाइरो याफारलाये बनो सगैरि लायखा ताखुक अख्रा मंगलदेव बर्मा हांगार खाइ थांफानो थाप्ला खाइ थांफानो बिनि आइखरनो बिनि बुमुंनो बिनि सामुंनो रांचाकनि आइखर बाय सैनारनानि सामुं सिनि तिब्रा सारकनि हकनि तांबिति रचापमुं तंमुं रखना हामजाकनाय रक तिब्रा सारकनि हुकुमु मुकमुना हामजायनाय रक बरकनि सामुं ओंनाय फाइनाय सालो बिनि आ सामुंनो तैबो फुवारनानै खुवाय चाम्पाहावार मायं कथैनि सिमि सिनि कक्तमा थुमै रहरनाय वातै तिब्रा सानि रहरजा कक्तमा कक त्रिपुरा